नवग्रहस्तोत्रम जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महद्गीतिं तमौलिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं दधिशङ्खतुषाराभं क्षीरोदार्णवसम्भवं नमामि शशिनं सौमं शम्भो मुकुटभूषणं धरणीगर्भसम्भूतं विद्युत्क्रान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं च मङ्गलं प्रणमाम्यहं प्रियङ्गलिकुलुकाश्यामं रूपेण प्रतिमं बुधं सौम्यं सौम्यगुणोपेतं तं बुधं प्रणमाम्यहं देवानांच ऋषीणांच गुरुकाञ्चनसन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तन्नमामि बृहस्पतिं हिमकुन्दमृणालाभं दैत्यानां परमं गुरुं सर्वशास्त्रप्रवक्तारं भार्गवं प्रणमाम्यहं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रयमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनेश्वरम् अर्धकायं महावीरं चन्द्रादित्यविमर्दनं सिंहिकागर्भसम्भूतं तं राहुं प्रणमाम्यहं पलाशपुष्पसङ्काशं तारकाग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतुं प्रणमाम्यहम् इति श्रीव्यासमुखोद्गीते यप्पटे सुसमाहितादि वा वायदिवारात्रो विघ्नशान्तिर्भविष्यति नरनारीनृपाणाञ्च भवेत् दुःखस्वप्ननाशनम् ऐश्वर्यमतुलं देशाम् आरोग्यं पुष्टिवर्धनं नक्षत्रजा पीडा शस्त्रराग्ने समुद्भवाता सर्वा प्रशमं यान्ति व्यासो ब्रूतेन संशया इति श्रीव्यासविरचितादित्यादि नवग्रहस्तोत्रं सम्पूर्णम्।